में हलंदड़ ताज़नि बरसातुनि दौरान 1 लख माण्हू बेघर थी विया। सिंध जे रिलीफ खाते वॾे वज़ीर खे रिपोर्ट पेश करे छॾी। रिपोर्ट में ॼाणायो वियो आहे त 28,584 घरनि खे पिण जुज़वी तौर ते नुक़सान पहुतो आहे। 5,000 खां वधीक घर मुकमल तौर तबाह थी चुका आहिनि। सूबे में 36 ॿारनि 15 औरतुनि समेत 137 ॼणा हयातियूं विञाए वेठा। लॻभॻि 2,000 ढोर बि बरसात सबबि मरी विया आहिनि। बरसात सबबि 7 लख एकड़नि खां वधीक फसल पिण मुतासिर थियो आहे। शहीद बेनज़ीराबाद ज़िले में 79,000, नौशरफ फिरोज में 1 लख खां वधीक एकड़ ज़रई फसल तबाह थी विया। सानगढ़ ज़िले में 28,000, उमरकोट में 17,000 एकड़नि खां बि वधीक फसल तबाह थी चुका। सिंध जे सामूंडी पट्टी कच्चो तोड़े पक्को बरसातुनि दौरान सख़्त मुतासिर थियो आहे। डीसी ठठे मूजिब ज़िले अंदरि 1,000 खां वधीक ॻोठ मुतासिर थिया आहिनि, जॾहिं त 15,500 खां वधीक माण्हू बेघर थिया आहिनि ऐं मुख़्तलिफ़ वाक़िअनि में 10 खां वधीक माण्हू पिण हयाती विञाए वेठा। सिंध हुकूमत तस्दीक करे छॾी आहे त दादू में 14,000 खां वधीक, मटियारीअ में 13,000 खां वधीक माण्हू बेघर थिया आहिनि। टंडो मोहम्मद खान ज़िले जा 27,000 खां वधीक माण्हू मुतासिर थिया आहिनि। जामशोरे ज़िले में बि बरसात तबाही मचाईंदे 5,000 खां वधीक माण्हुनि खे बेघर करे छॾियो आहे। सिजावल ज़िले में 17,000 खां वधीक माण्हू बेघर थी विया आहिनि, जॾहिं त हैदराबाद डिवीज़न में 17,000 खां वधीक घरनि खे नुक़सान पहुतो। शहीद बेनज़ीराबाद डिवीज़न में 2,000 खां वधीक घर मुकमल तौर तबाह थी चुका। सखर डिवीज़न में 4,000, लाड़काणे में 400 घर मुतासिर थिया।